यार हमार साला शादी सेट नइखे होत रे जवन अगुआ तन भाग जता रन सब बोला ही बड़े ओइसन तो कहां से शादी से आज साला इतना सुंदर बानी देखता रे है कितना सुंदर बानी। अच्छा तब कहानी के हमार भैया बानू हां उनका कोई का बेर अगुआल साला हमार कदन का हो गल बका नंबर शादी नहीं के सेट जाके पंडित जी से पत्र दिखा लो पंडित जी से। हां पंडित जी से सब क्वेश्चन के सॉल्व हो जाए। तो उमे पंडित जी का करिहन यार सब बता दियन का होके वाला बा का ना सब बता दिए। साला होई देखो तारे हमरा से छोट छोट के सब गोरे के शादी हो गए साला हमरा नसीब में साला मेहरारू नहीं खे लिखल का रे ओइसन कहतन जाके पंडित जी से पत्र दिखवा लो। तो पंडित जी देख के कथी करिहन हम सब बता दियन शादी होई कि ना होई कि सही रहब सब बता दिए। तो चल ना बिहान पंडित जी से देखल जाई। चल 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 आ तू हाथ उतना देखेलस हम थोड़ा बहुत हाँ तो रोक नहीं आओ बैठ के देख लिया देखल जा। हाँ तोरा पता चलल का ते हाथ देखेलस। हां देख चल चल हिया बैठल जा बैठ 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 साला घुसुक ना पीछे होने ठीक है बैठ ना दिखाओ तो हाथ हई हाथ देख पंछुआ हाथ ना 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 है हटावे की धनवारी हाथ है नु। हाँ साला देखना बहिनवारी हाथ ऐसे है ना खालस खसबा नु। पर। हाँ ये से खाई ले इसे ठीक है अच्छा रुक देखत हन आ ठीक से देखना साला हमर भैया के शादी हो गल। चिंता मत कर यार देखत हनी हमर भौजी बिया नु ए सुन ना हमर भौजी बिया तो खाए ला मांगिन त ना देवे लिया ना देवेला ना यानी शादी कल जरूरी बा कि ना तो ना हमर शादी ना होई। अच्छा रुक रुक हाथ देखत हनी अब ना होई त कहिया होई रुक यार चिंता मत कर देख देख। अरे यार एमे तो लिखो था 5 साल के बाद तोर शादी होई। ए साला 5 साल के बात करम तो हम का करम न बूढ़ा जम से कोनो करी साला फिर से देख बढ़िया से। अरे यार सही ऐसा बताओ तो 5 साल के बाद तोर शादी होई। अरे साला तोरा तोरा देखे आवता कि ना आवता रे साला तो लबराई बोलता नहीं क्या तो हमर 5 साल यहीं रहे ओ है सही रहे पर 5 साल इंतजार कर पर ओकरा बाद देखिए तब ये जो से देखल जाला ये जो से हइयो से देखल जाला। हां ये जो से देखल जाला एमे लिखत है 5 साल के बाद शादी होई। तो अरे साला त हमरा त लौकत नहीं खेरे में केंग होई तोरा ना लो कि हम हाथ देखे नहीं हम ठीक बा। तो साला देखता 5 साल के बाद एक होई कि 2 गो होई हमर शादी। ओरे यार 5 साल के बाद 3 गो होई 3 गो होई 3 गो होई। तो एगो पहले देखना हाथ है चिनवा है घिचना देख पहले हो जाई अभी ना होई 5 साल के बाद होई। अब 5 साल के बाद 3 गो होई 3 गो होई तो ठीक बा एगो ननकी भैया के दे दे मैं एगो हम रख ले मैं एगो हमरा बड़का अच्छा। भैया के दे दे हम अच्छा त ना ठीक बा तोहर मर्जी जानक देओगे जानक दे दिए यार ए साला लेकिन लेकिन 5 साल की तीन उम्र गो। रहे हम तू जैसा कि साला तोरा ना। देखे ना आवेला रे क्या बात करते रहे यार हम बहुत दिन से देखे नहीं यार बहुत जना के देख के शादी करा दिले बनी। तो देख ना हमार होई यार कब रे तेरी 5 साल के बाद हुई तो जाता नहीं हम पापा से कहे अपना कि हमर 5 साल के बाद होई पापा हमर बड़ी हर बराल बन काहे नु अगुआवा से भाग जालन से साला। वही से भाग जाला सन 5 साल के बाद देने हो रे ना टिक चल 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 बाबूजी से कहे कि 5 साल के बाद हमर बियाह होई चल चल साला लबराई बोलत हो त मुआ देम साला तू सही बोलता नहीं एकदम सही बोलता नहीं। आए भैया प्रणाम नमस्कार हम भोजपुरी गायक शैलेश परवाना आप सबसे निहोरा बा कि हमार चैनल शैलेश परवाना ऑफिशियल के सब्सक्राइब करी और बेल के बटन दबाई और घंटा जो ना कल घंटा घंटी ओकरे के दबाई बहुत अच्छा वीडियो वो लोग खातिर लेके आवल रहल बानी भाई के सपोर्ट करी ऐसा ही प्यार दुलार बनैले रही हमार वीडियो के मजा